गिजूं गाड़े वात मूं लमंदे ॾिठूं, गिजूं गाड़े वात मूं लमंदे ॾिठूं, जेके मांझी मारिया तिन खे ऋण में पई रात, पुकारूं ऐं प्रभात ॿुधम ॿाहियां रंडियूं। जनाब मोरे मजलिस, महिमान ख़ुसूसी, एज़ाज़ी महिमान ऐं पिंडाल में वेठल मुंहिंजा अज़ीज़ साथियो, अस्सलाम वालेकुम। साथियो, ज़िंदगी तारीख़ में के ॾींहं, के वाक़िया, के मोरका क़ौमनि जी तारीख़ में वॾो किरदारु अदा कंदा आहिनि। उन्हनि ॾींहंनि, उन्हनि वाक़ियनि ऐं मोरकनि सां क़ौमनि जी तारीख़, क़ौमनि जी क़िस्मत, क़ौमनि जी आज़ादी ऐं आज़ाद इंसान जे जीअण जा उञाण नज़र ईंदा आहिनि। हिन सिंध धरती जे ख़िते ते सिंध जा उहे अज़ीम सूरमा, दोदा दलेर, मथेर ऐं सूर्य इंसान थी गुज़रिया आहिनि, जिन साह नूं परवेसान धरती ख़ातिर पंहिंजी लोही ऐं लजन ख़ातिर पंहिंजी जान जो नज़रानो अहिड़नि मांझी मर्द मथेर इंसान मां शहीद डॉक्टर गाज़ी फ़खरुद्दीन दर्स सिंध धरतीअ जो उहो मोबी फर्ज़न इंसान, क़ौमी शऊर ऐं दद रखंदड़, समाज सुधारक ऐं मज़ाहमती सोच रखंदड़ इंसान हो, जंहिंजी दिलि इंसानी ख़िदमतनि वारे जज़्बे सां शरशार हुई, जंहिंजो ज़हन क़ौमी शऊर सां परनूर हो, जंहिंजा सगारा हथ समाजी बदनि जे ख़ात्मे लाइ मज़बूत समाज जे सुधार लाइ हमेशह कोशिश में रहिया, जंहिंजे कलम जी मस फ़रसूद रवाजनि जी मुखालफ़त ऐं मज़ामत कंदे कान खुटी, जंहिंजे तख़लीक़नि ऐं कालमनि में धरती जो प्यार, धरती जे वसीलनि जी तहफ़ुज़ात जो दर्स ऐं आज़ादी जी उमंग ऐं उत्साह मिले पियो। हिन जी शख़्सियत में हिकु गैर फितरी सजावट ऐं संद जज़्बे में हिकु अनोखे अला क़िस्म जी पंहिंजात ऐं हमदर्दी हुई। हिन वटि माण्हुपे ऐं फ़ज़ीलत जी प्रचार जो हिकु लाफ़ानी फ़िकिर हो, इंसान जे चीबाटजन ऐं मज़लूमनि जी बेवसी जो दर्द, धरतीअ जे आजपे जी जिस्तजू हुई। संस मक़सद हयात हिन ऊंदाहे समाज में संस खुलियल अखियूं तेज़ तूफ़ान में न उजामदड़ ॾिया हुयूं। हू कारकर्दगी ॾेखारींदड़ कवल ऐं फैल में तज़ाद न रखंदड़ हिकु सचो, बाज़मी, हिमत भरियो हाकारी शख़्स हुयो। जो कुझु कयाई सचाई ऐं पुरखलूस जज़्बे तहत कयाई। बेलोस बेलोब सभा जा हथ हमेशह मज़लूमनि जी मदद लाइ हाज़ुर ऐं दुखी इंसान जे सहारनि जे भाकरनि में भरण लाइ खुली रहिया। जॾहिं धरती जे गोले ते मुदे ख़ार जे दिकानसी रस्मूं मज़लूम ऐं महकूम अवाम जे नाज़ुक एहसासनि खे कुचलनि जो किरदारु अदा कंदियूं आहिनि, तॾहिं उन अंधेरे जे अंत लाइ धरती माता पंहिंजी शफ़क़त भरे गोद मां किन अहिड़नि मांझियुनि जोधनि, माणक मोती गाज़नि खे जनमु ॾींदी आहे, जेके पंहिंजे सुरत ऐं साञा ऐं शौरी छोलनि ज़रिए ज़माने जी गर्दिशनि खे चैलेंज बणिजी मंज़र आम थी ईंदा आहिनि। उन्हनि ज़िंदा दिल ऐं सिंध जे फ़ख़्रनाज़ पुटनि में शहीद डॉक्टर गाज़ी फ़खरुद्दीन जे महिनतनि जी तारीख़ हिकु अलॻि हैसियत रखे थी, छाकाणि त हिन सिंध जे अज़ीम सूर्य शहीद आज़म पीर सुबकतुल्लाह शाह जे नक्श कदम ते हलंदे पंहिंजी धरती, पंहिंजे लजनि, पंहिंजे इज़तनि, पंहिंजे गैरतनि ऐं पंहिंजी लोहीअ जी हिफ़ाज़त करणु मज़ामती जंग जो जोधो हो। हू वतन खपे या कफ़न खपे, आज़ादी या मौत जे असूलनि जो पैरोकार हुयो। हिन कालम नगार जे लिखणनि में हिकु अखर में बग़ावत जी बू अचण लॻी। हू हर वेल सतायल ऐं घायल हूंदो। हू त अॻु में ई नंगनि ऐं नामूस ते मरण पसंदि कंदो। हिन ग़रीब परवर इंसान इस्पताल में ग़रीब मरीज़नि खे पंहिंजो खून ॾिनो। हिन हिकु शफ़ीक़ उस्ताद जी सूरत में तइलीम अता कई हुई। हिन हिकु भाउ जी सूरत में आथत ॾिनी हुई। हुन गैरत जी जोत जॻाई हुई ऐं बेगैरती वारे मौत हुन खां पसंदि कीन हो। तंहिं करे हीअ मांझी हुर जमायत में हिकु सरकर्दो बाग़ी सिपाही सरबो। हुन हुर जमायत लाइ पंहिंजे कलम ज़रिए मज़ाहिमत जो मोर्चो संभालियो। हिन गाज़ी इंसान खे किराए जे कातिलनि वज वठी मथां हमिलो करे सिंध जो दलेर पुट ऐं हुर जमायत जे सरकर्द अॻवान खे गाज़ी मां शाह जो जाम ताईं वेझारे छॾियो। हिन जी शहादत ते इंसान त परे हिन वशाल धरतीअ खां बि चीखूं रड़ियूं निकिरी वियूं त शऊर खे चिचिड़ियो वियो ऐं कुचलियो वियो, तारीख़ ऐं कल्चर खे मुस्ख़ कयो वियो, अदब खे मारियो वियो, हिन जे कालमनि खे साड़ियो वियो, ॾांहुं पे ॾांहुं खे झीक ॾिनो वियो। गाज़ी फ़खरुद्दीन जी शहादत हुर जमायत हिकु वार हो, सोचल सम्झ साज़िश हुई। ज़ालिमनि कातिलनि रज़नि खां तारीख़ ज़रूरु पलान कंदी। शहीद गाज़ी बेॾो खून राईगा न ॾींदो। हींअर असां ते फ़र्ज़ थो आहे थिए त शहीद गाज़ी जी तइलीमी, समाजी ऐं क़ौमी सहायता खे केतिरी था सहायता बख़्शूं। शहीद फ़खरुद्दीन थोरे अरसे में उभरियो, रोशन सिज जा निर्वार थियो। पंहिंजा रोशन किरणा सजाए तजला ॾेई हिन कारी राति उमास खे मात ॾे हलियो वियो, छाकाणि त हीअ सिंध सूरनि जी धरती आहे। हिन धरती सदाई सावणी रुत में वारी जे भिट में जी खुंबी फोड़ींदी आहे, ती के नारे जी कुख मां दोदे या गाज़ी खे जनमु ॾींदी आहे। पोइ उहो दोदो कॾहिं शाह बखील जे रूप में सुल्तनत मुग़लात जे ख़िलाफ़ बग़ावत कंदड़ बाग़नि खे
वठी मानी गिबे ऐं हुकूमती छाड़तियुनि खे पूरी ख़बर ॾियण ताईं हुजे या मज़लूमनि जे हक़ लाइ विढ़ंदड़ रूपले कोली जे रूप में हुजे। वक़्त जे ज़ालिम लमन जूं सख़्तियूं ऐं सोबतूं लहंदड़ दोदा कॾहिं मख़तूम बिलावल जा घाणे पीड़ा वञनि था, कॾहिं हेमू कालाणी वांगुरु बेमौत मारिया वञनि था। न वञण वारी वई में हेमू जा अबाणा सखर खे बि शहर ख़मोशान छॾनि था। पर ही दोदनि जी धरती वक़्त जे हर हलाको ख़िलाफ़ को न को दोदो ॿियो न त सदके तो ॾेई छॾींदी आहे। हिते ॾाढ ऐं ॾेका जे ॾे में न ॼाण केतिरा बेकफ़न ऐं कुआड़नि जा चिचर ऐं गोलनि जा पुरंथल लाश बि हिन दर्दमंद इंसान खां सुवाल कनि था। पोइ अहिड़ा ई सुवाल पैदा कंदा आहिनि रूपले कोले ऐं गाज़ी सखर जहिड़ा अड़बंग इंसान। काल हेमू कालाणी हो, अॼु गाज़ी सखर आहे। काल गुलू गवर्नर हो ऐं अॼु बच्चू बादशाह हो, अॼु गाज़ी सखर आहे। काल नासिर समूह ऐं याज़ बलोच आहे, अॼु गाज़ी सखर आहे। मतिलब त जिते कूड़े हथ ठोके गैरत 12 सालनि जी मैसूम नियाणी पंहिंजे ॾाॾे जी उमिरि वारी के झूर ऐं लठ ते हलंदड़ पीरसनि सां कारी करे कुआड़नि सां कतलाम कजे, उते पैदा थींदा आहिनि गाज़ी सखर जहिड़ा मर्द। मगर वॾो अफ़सोस इहो आहे जो असीं अञा गाज़ी सखर शहीद जे बेवक़्ता ते क़तल थियण ते उहो कुझु करे न सघिया आहियूं जेतिरो कुझु हू शहीद गाज़ी सखर असां लाइ कंदो हो या करे आहे। हीउ त हेॾो सारो वॾो सान्यो आहे, मगर असां मां कंहिं गाज़ी जे दोस्त खे कोई ॿ टे सरोटा या ठूसा हणिया त शहीद गाज़ी उन ज़ालिमनि लाइ हीअ धरती टामू करे छॾिया, रोज़ानू रोड ब्लॉक करे छॾिया, इंतिज़ामिया खे थरथले विझी छॾिया। अहिड़ा गुण शहीद सखर जहिड़े इंसान में हुआ। असां शहीद जे रूह जा मयारदार ज़रूरु आहियूं, कोई मञे या न मञे, मगर मां उहो एतिराफ़ ज़रूरु कंदुसि त जेतिरो शहीद सखर असां मिड़नि लाइ करे आहे एतिरो असीं करे न सघिया आहियूं। इहा असांजी बुज़दिली चइजे या नाअहली चइजे या अहली चइजे। इहे लफ़्ज़ आउं पंहिंजी जॻह वठंदुसि। महिरबानी। महिरबानी साईं जुमन कुंभर साहब। साईं जीअं त ॻाल्हि उहा जेका ॻाल्हि अव्हां जी असांजी पाण सभिनी जी, अॼोकी राति यादि आहे